अरे, के हो गया स्याणी, किस तरह छोह में भरी आवै है? के बताऊं, लोग अपने आप नै तो देखते कोन्या, दूसरे घरां में झांकै हैं कि हम के कर रहे हां। के बात, किसने के कह दिया? उनकै गई थी सुनीता अर कै गीता में। हाँ, या तो बढ़िया है बात सै, गीता में गई थी तो, पर छोह में क्यों आ रही है? छोह में भी ना आऊं के, खामखा के ताने मारे जां हैं, अपने काम तै काम क्यों ना रखती वो? ओहो स्याणी, दूसरे की बातां नै लेके क्यों तू अपना मन उदास करया करै? दुनिया का तो काम सै कहना, अर वो भगवान सब देखै है, टेम पर सारे काम सही कर देगा। रहण दे, भगवान का तो नाम ए मत ना लेवै। जै अगर वो देखता ना, तो मेरी गैल यो सब ना होता। मन्नै ताने कोनी सुणने पड़ते दुनिया के। बावली ना होया करै, थोड़ी शांति राख। भगवान जो भी करै है, वो सही ए खातर करै सै। अपनी नजर में गलत होगा, लेकिन उसकी नजर में थोड़े गलत सै। ठीक सै जी, आप ड्यूटी पर जाओ, ड्यूटी पर लेट हो रहे हो। ठीक सै, मैं चल्या जाऊंगा। तू दिमाग नै थोड़ा ठंडा राख्या कर, अर लोगां की बातां पर घणा ध्यान ना मत दिया कर। शांत है मेरा तो दिमाग। ठीक सै, मैं जाऊं एक ड्यूटी पे। जाओ, टिफिन धर दिया था मैंने पैक करके, ठा ले। ठीक है। आया भगवान का भगत। आज जो कुछ भी हो रहा है, भगवान की वजह से हो रहा है। पूनम। हाँ माँ। क्या करै बेटा? किमे ना माँ, कपड़ा तह करया है। अच्छा, अर वा गुंजन? माँ, वा तो गीता में जा रही है सुनीता जीजी अर कै। आई ए ना सै? माँ, मैंने तो ना देखी है। अच्छा है, अर वो जनक? माँ, वे खेत में काम लाग रहे हैं। हे, यो छोरा भी एकला ए लाग्या रह सै खेत में। Our new करिए, फोन कर दे उसकै धोरै, आके ना रोटी खा लेगा, अर दोफारां में कदे लाग्या ए रहवै। ठीक सै माँ जी, कर दूंगी फोन। आपकी रोटी घाल दूं माँ जी? ए, मैं न्यू देखूं सूं, गुंजन आ ली के ना, अर वा आ जावेगी, सारे बैठ के खा लेंगे रोटी बेटा। ठीक सै माँ। ठीक सै, कर ले बेटी। हाँ, एक गेहूं लावणी, इब तो पाणी कोई जरूरत ना है मैं। न्यू करूं, नोजलां नै काढ के बाहर टेक दूं पहले, ना खामखा ए कोई नलकी कटेगी। हेलो, हाँ, आऊं ही सूं। मैं नोजलां कै लाग रहे थे, मैं नोजल काढ दूं। ठीक सै, तो शाम नै काढ दूंगा। तू न्यू करिए, चटनी बना लिए, चटनी खाण का जी कर रहा है मेरा। हाँ, चटनी रोटी अर लास्सी ले लेंगे, कई दिन हो लिए खाई। ठीक, शाम नै काढ के जाऊंगा भाई। गुंजन, कोड़ बर आई तू? अर सब्जी क्यां की बणाई? मन्नै बेरा माँ जी के सब्जी बणा राखी है। के हो गया, इतनी गुस्सा क्यों हो रही सै? हो गया के? मन्नै ना भेज्या करो इसे कामां में, अपने आप जाया करो। लुगाइयां नै न्यू ना बेरा हम के बोलां हां, जो मुंह में आए बोल दे हैं, बेफालतू के ताने। बेटी, गुस्सा ना होया करै, दुनिया पागल हो रही है, ये तो भौंकण की हो सै, भौंकी जावेंगी। तो फिर उन्नै इस बात का के लेणा देणा कि मेरा औलाद है या नहीं? बेटी, समाज में सारे ढाल के आदमी हो सैं, किसे के कहते के मुंह थोड़ी पकड़्या जाया करै है। जिसकै ना होते हो ना, तो उसनै कह दिया करै सैं। तो फिर मैं कोनी सुणूं किसे की, उनके घरां खाण कोनी जाती। अर रही बात, जिस दिन मेरे हाथ चढ़ गई ना, तो मैं इन्नै बता भी दूंगी। अर मन्नै ना भेज्या करो किसे कै, अपने आप जाया करो। ओहो बेटी, छोह में ना आवै, माता रानी सब ठीक कर देवेगी, अर भगवान नै चाही ना तो सारे काम ठीक हो जावेंगे। देख, छोह में आ जाओ सो माड़ी माड़ी बातां के ऊपर, ये समाज सै, कुण के के कह देवै। जीजी, वो दूध गरम करना है अर बर्तन धोणे हैं, वे काम कर लियो, मैं मंदिर में जाके आऊँ हूँ। के करेगी पूनम उड़ै जाके नै? बेफालतू का टाइम खोटी है। उड़ै तो गूंगे बहरे की सरकार सै, उड़ै कोनी तेरी सुनवाई होवै। किसी बात करो जीजी, जो कुछ भी देवै है भगवान ही तो देवै है, उन तै बढ़ के कौन है? ठीक सै तो फिर, के तो काम करके जाइए अर के आके कर लिए, पर आज काम मैं कोन्या करूँ, मेरे बस की कोनी। मेरा सर दर्द तो पाटण लाग रहा है। अरे सुणै है के? ले मेरी रोटी घाल ल्या, बाहर नै बैठ्यो हूँ मैं। ना ठंडी हवा चले। के बात होगी? किमे उदास सी हो रही है? ना, कुछ ना। अरे तेरा मुंह तो दिखण लाग रह्यो है, बता के बात सै? कुछ ना जी, वो गुंजन जीजी सवेरे सवेरे खामखा छो में आ रही है। किमे बात भी हुई होगी, अर के कह दिया तन्नै इसा? कुछ ना जी, मैं के कहवै थी, मैं तो मंदिर जाण की कहवै थी। नू बोली, के करेगी मंदिर जाके, खामखा टेम खराब करे। भाभी का तो आप 24 घंटा भड़क रहे हैं, मन्नै तो इस घर में आए पाछै कदे राजी ना देखी है वा। आप नू बताओ, मंदिर में जाणा कौन सी बुरी बात होगी? अरे बुरी बात तो किमे कोन्या, फिर घर का काम भी करणा पड़े है। भाभी का बस का सै कोनी घर का काम इतना करणा। काम के था? काम तो सारा मन्नै कर ही दिया था। एक तो दूध गरम करणा था और थोड़े से बर्तन रह रहे थे। कोई ना तो, इब होया। हाँ, इब के करूंगी, हो लिए सत्संग तो। ठीक सै, आगे ध्यान रखिए अपने, चले आ जाया कर तू। चटणी तो स्वाद बणा राखी है। ठीक सै। और लेके आऊं के? पहले ये तो खा लूं। जी लो चाय। अच्छा ना बळ रही आज तो, के ढंग करेगी? वो मन्नै आपसे बात करनी थी। हाँ, बता। जी, वो नवरात्रे आण लाग रहे हैं, मन्नै माता रानी का व्रत करना है। कर ले फिर, इसमें बूझण आली के बात सै? नौरते तन्नै करने हैं, भूखी प्यासी तन्नै रहना है, तो तू देख अपणा आप, भूखी रह लेगी कि ना? श्याणा, मैं तो रह लूंगी, जब मैं तो आपसे पूछ रही हूँ, और मैं तो हर बार करया ना करूँ माता रानी का व्रत। बस तो फिर कर लिए, मन्नै के पूछा है? और वो जो सामान ल्याणा है पूजा पाठ का, वो बता दिए, ल्या दूंगा फिर मैं। ठीक सै, मैं लिस्ट बना दूंगी। ठीक सै। अरे भाभी भी करेगी के व्रत? जी, मन्नै तो ना बेरा, पूछ लूंगी मैं जीजी से, करेगी तो। हाँ, पूछ लिए, फिर उस्से हिसाब से सामान आ जाएगा घर में। ठीक सै। माँ किन्नै जा रही है? माँ तो घेर कानी गई थी। ठीक सै, मैं भी ले चाय पी के फिर खेत कानी जा के आऊंगा और बता दिए के सामान ल्याणा है, वो ल्या दूंगा। ठीक सै जी, पी लो चाय। बेटी, जनक तै कह दी तन्नै नवरात्रा के सामान की? हाँ माँ, कह दी थी मैंने उन तै ही। आज लिस्ट बना के दे दूंगी, बाजार जाके ले आवांगे वे सामान। हाँ बेटा, देखे, नवरात्रा की व्रती रहोगी, माता रानी थारे तै आशीर्वाद देवेगी, हैं? और किते न किते तो थारे काम बढ़िया बनाएंगे। हाँ माँ, या बात तो आप सही कहो हो, माता रानी की हमेशा कृपा रही है मेरे पे। और गुंजन? हाँ। आए, तू भी तो रहती होगी नवरात्रा की व्रती। ना माँ, मेरे तो कोना भूखा मरा जा। और जब किमे मिलना ही नहीं, तो फिर किस बात की आस करें? हे बेटी, मिलेगा क्यों ना? इसके व्रत करके देखे। देख रह्या मन्नै करके नै, बेफालतू के ढिकोसले हैं, किमे आणी जाणी कोन्या। पूरा दिन भूखा मरो, रात नै मूसे पड़े रहो। बेटा, खामखा के ढकोसले ना है ये। तू व्रत करेगी ना, तो माता रानी की कृपा से है ना, तेरी मनोकामना सारी पूरी करेगी। और माता रानी की कृपा अपने घर पर रही भी सै। और जीजी, व्रत तो शरीर खातर भी सही रहे है। माँ, मैं तो व्रती रहूं कोन्या। अगर तमने रहना है तो तम रह लो। ये तो खामखा के बहाने काम तै बचण के। पूरा दिन तो फल फ्रूट ठूसेंगी और फिर न्यू कहेंगी हम व्रती हाँ। बेटी, ये बड़े बूढ़े करते आए, कुछ तो इनके पीछे शक्ति सै, ना तो भगवान नै कुण पूजै, इनमें शक्ति सै तो पूजन लाग रहे सैं। और जीजी, जे आपने ना करना तो आप मत करियो, पर मैं तो माता रानी के व्रत करूंगी। फिर घर का काम भी करना पड़ेगा जीजी। ठीक सै जीजी, काम की टेंशन आप मत लो, मैं अपना आप कर लूंगी। देखिए, कितनी समझा दी, फिर भी इसका समझ में ना आती। कोई बात नहीं। स्याणी, ले, प्रसाद ले ले, मंदिर में जाके आया हूँ। मन्ने कोनी चाहिए प्रसाद। बावली हो रही है के तू? प्रसाद ने नाट्या ना करें, ले। क्यों? अगर नाट जाएंगे तो फिर क्या हो जाएगा? अरे भगवान का, माता रानी का प्रसाद हो, वो शुभ हो सै। अच्छा, अगर जै इतना शुभ हुआ है, तो फिर मेरी गेल्या क्यों गलत होया? ओहो, तू तो स्याणी एक बात न पकड़ के बैठ गई। इब जिंदगी थोड़े खत्म हुई सै, सारी जिंदगी पड़ी है, अर तू एक बात तै गलत सही का अंदाजा थोड़े लगा सके है। एक बात? आपने लागे है एक बात। इस एक बात के ऊपर तो मेरी जिंदगी नरक बन रही है। जिसके भी जो मुंह में आओ ना, वो किम्मो बोलते हैं। अरे मन्ने तेरे तै इतनी बै कह ली, तू लोगां की बातां ने क्यों दिल में लेके बैठ्या करे? आई गई कर दिया कर। लोगां का तो काम सै कहना, तू क्यों अपना दिमाग खराब करे उनकी बातां ने सुन के? स्याणा, आपने सुणन ने मिलेंगी ना, तो फिर आपका भी दिमाग खराब होगा। पर क्यों? आपने सुणन ने मिलती है कोन्या। मैं लुगाई हूँ ना, इस मारे सबने मेरे में कमी दिखे है, आप में नहीं। चल मानू हूँ मैं, लोगां ने तेरे में कमी दिखे है, पर मन्ने एक बात बता, न्यू भगवान ने ना मान के के पा लेगी तू? तो भगवान मान के मन्ने के पा लिया, खाली हाथ हूँ ना। अरे जो माने है ना, उन्हें सब किमे मिला है। टेम पर भगवान सारी जरूरत पूरी करे है, और भगवान का आशीर्वाद रहेगा ना, तो अपने भी सुख के दिन आओगे, अपने भी सब क्यांए की पूर्ति होगी। ये स्याणा सब कहण की बात है, सुणन में आच्छी लागे है, पर जब दिल पे बीते है ना, तो कालजा बाहर आ जाए है। एक बार सुन के देख, तन्ने ही बेरा पाटे। मानू हूँ, तन्ने दुख पहुँचे इन बातां का। भगवान के घर देर सै, अंधेर कोनी, सारे काम बनाएंगे धीरे धीरे। ठीक सै, तो आप पे बनवा ले अपने काम, और मैं भी देख लूंगी कि आपके कौन कौन से काम बने। ठीक सै, तो तू प्रसाद ले ले। प्रसाद तै क्यों नाराज हो रही है बावली? ले। मैंने कह दी ना, मैंने ना लेना। बाहर जाओ, बांट दो सब में, मन्ने कोनी जरूरत। तेरे भी समझ में ना आवे। कह दी ना मन्ने, आप मानते क्यों ना? चल ठीक सै, कर ले आराम। आत्मा रुवा रखी कदी, कदे घर क्यां ने, कदे बाहर क्यां ने, अर रही कही कसर तो पूरी करण लाग रहा ऊपर वाले। निचली ना खड़ी रह, सारा चोथ काट दिया। अरे वो सामान लिख दिया था के? शाम ने मैं बाजार में जाऊंगा, ल्या दूंगा फिर मैं। हाँ बेटा, और तो वो फ्रूट, और किमे यो कुट्टू का आटा, वो ही आवेगा, न्योरता में तो यो चाल्या करे बेटा। माँ, मैंने सारा सामान लिख दिया, और जी व्हाट्सएप के ऊपर फोटो भेज दी मैंने। ठीक सै, सारा लिख दिया ना? हाँ। ल्या दूं, मैं जाऊंगा बाजार में। देख बेटा, हवा के सुथरी चाल रही सै। माँ। हाँ भाई। क्या कर रहे हो? अरे, बैठे सां, अच्छी हवा खा रहे सां। अर इसा जी करे सै इस हवा ने तो डिब्बी में घाल के धर लियो। थोड़े बैठ के आराम कर लिया यार माँ, तो बढ़िया मौसम है, देख किसी बढ़िया बाल चल रहा है। बैठी तो न्यू थी बेटा, ये डांगर आड़े तै खोल के ना गाम में तर छाया में बांध दिए। अरे भाई खाट घल रही थी, मैं तो अपना आड़े आराम करन लग गई। ठीक सै माँ, कर लिया रे, दोफार आराम। तू कब सी का आया बेटा? बस माँ, मैं इब आया ही हूँ। भाई, आज तो किमे लेट कर दिया आण में। अरे आ तो भाई टाइम तै लिया था, फिर मंदिर कान चल्या गया, माता रानी का भंडारा था ना आज, प्रसाद लेण चल्या गया उड़ै। अर प्रसाद ल्या के भीतर धर दी, थाम भी सारे जने ले लियो। ठीक सै बेटा, यो तो बढ़िया करया तन्ने, प्रसाद लियाया माता रानी का। अर सुन, उस गुंजन तै भी दे दिए। उसने तो को लिया ना माँ, नाटगी वा तो। जेठ जी, आप बतान की टाल कर देते जीजी से, अक माता रानी का प्रसाद है। भगवान का नाम लेकर तो राजी ही कोन्या जीजी। बेरा ना, मेरा समझ में ना आ रही, वा ऐसा क्यों कर रही है? प्रसाद लेण में के बुराई सै बता? भगवान तै कोई नाराज होया करे के माँ? भाई, भाभी गैल यो सब कुछ होया है ना, उन सब का दोष भगवान ने मान रही है। जै म्हारी वा ना माने भगवान ने। बेटा, भगवान के सहज इसी मिल जावेंगे। अरे जिसने लाख चौरासी सेवा कर ली, उसने सहज इसी ना मिले। अरे भाई, भगवान तो परीक्षा लेवेगा, वा तो खामखा नाराज सै। तो या बात तो उसने समझनी चाहिए ना माँ। लोगां में बेरा ना कितने कितने दुख संकट सैं, वे भी तो भगवान ने याद कर रहे हैं। उनका विश्वास थोड़े उठ्या है इब्बे। देख बेटा, 12 साल में भी कुरड़ी के भाग बावड़े थे, तो इसके भी भाग बावड़ेंगे। या तो बावली सै, कितनी समझाऊं उसने मैं। ठीक सै माँ, छोड़ो इन सब बातां ने, मैं आप खातर चाय बना के ल्याऊँ। बना ले बेटा। बना ल्या तावली ही, फिर मैं भी बाजार में जाऊंगा, यो सामान ल्याऊं तेरे खातर। जय अम्बे गौरी मैया, जय श्यामा गौरी, तुमको निस दिन ध्यावत, मैया जी को रोज मनावत, मोर विराजत टीको मृग मद को। यो हो गया इसका नाटक शुरू। ये 8-9 दिन इसके ये नाटक चाल लेंगे। काम तै पीछा छूट रहा है, बैठ जा आधा घंटा मंदिर में। ओम जय अम्बे गौरी, के हरि वाहन राजत, खड़ग खपर धारी। ले, रोटी बना दी है तो घाल दे। रोटी तो ना बनाई है। रोटी ना बनाई है? लेट हो रही है, रोटी क्यों ना बनाई है? बोले, के करण लाग गई थी? वो महारानी की पूजा ना निमटी इब ताई, आध घंटा हो गया उसने बैठी हुई ने। अरे तो तू बना देती रोटी, तू तो पूजा ना कर रही थी। अच्छा, मैं कितना काम करूंगी? अरे तो उसने नौरते कर रखे होंगे, तन्ने तो ना कर रखे ना, तू बना देती। जब थोड़े दिन ज्यादा काम कर लेगी तो तेरा किमे घट थोड़े जागा। थोड़े दिन की बात कोन्या, 8-9 दिन की बात सै। 8-9 दिन काम करना पड़ेगा। यार, या कौन सी बात होगी? ना तो तू नौरते करे और ना घर का काम करे। फिर मन्ने तो उससे पहले कह दी थी कि ये सब तो काम तै बचण के बहाने हैं। वो तो सुबह सुबह पोथी पत्रे लेके बैठ जा है। तो मैं के करूँ भाई, मैं भूखा जाऊँ के? स्याणा देख, मेरे बस की कोन्या सवेरे सवेरे रोटी बनाना। तो यार, सारा ही बनाउण खातर तने कौन कहवै है? कम तै कम मेरी मेरी रोटी तो बना देती। तन्ने न्यू बेरा मैं ड्यूटी पर जाऊंगा, रोटी तो खा के ही जाऊंगा। तो फिर आज कैंटीन में खा लिए स्याणा। हर उसने मैं बताऊंगा ऐसी ढाला, रोटी नहीं बनाई ना। उस ताई घणे किमे कहने की कोई जरूरत ना है, उस बेचारी ने नौरते कर रखे हैं, तन्ने तो करने ना, और ना तेरे साथ कोई जोर जबरदस्ती करे, ठीक सै? तो उस बुआ तै किसने कही है कि वह नवरात्रे करे? फिर काम भी तो करोगे लगेला। इब सवेरे का काम उसका था, फिर भी मैं करती हांडण लाग रही हूँ। अरे कौन किस ताई कहेगा यार, आप आपकी श्रद्धा हो है। अगली की श्रद्धा है, कर रही है नौरते, तेरी श्रद्धा कोनी, तेरे ताई कोई कहता भी कोनी, मत करे। तो अगर श्रद्धा में काम नहीं बनता ना, तो मत करो, तोड़ दे इसी श्रद्धा ने। कि आदमी भूखे हांडे जा करके, फिर इसी के फायदे सै नवरात्रा का? सारे काम जरूरी हो जिंदगी में, ठीक है? ठीक सै तो फिर हांड भूखा, क्यों अड़े गला पाड़ पाड़ के रोण लाग रहा है कि रोटी दे दो, रोटी दे दो? तेरी कोई जिम्मेवारी कोनी है के? अरे आखिर सूं तो तेरा ही घर आला मैं। देख स्याणा, सवेरे सवेरे दिमाग तो खराब करा मत ना। आज एडजस्ट कर लो, काल सवेरे तो आपने रोटी मिल जाएगी। ठीक सै, तू तो सारी हाण उल्टे दिमाग तै काम करया कर, कदे सीधे दिमाग तै भी सोच लिया कर। ठीक है जी, सोचूंगी, आपने कही है आज तक। सोच लो। जी। हाँ। आप उन ठाणन दा ताली मार दो ना, फिर मैं झाड़ू काढ दूंगी। तू ये अपना ठहर ठहर काम कर लिया कर, तेरे नौरते शुरू हो रही है ना, फिर अपना घर का छोटा मोटा काम कर लिया कर, है ना? मैं मार दूंगा ये ताली, और फिर मार दूंगा मोटी मोटी झाड़ू। ओहो जी, व्रत कर रखा है तो इसका मतलब यो थोड़ी है कि मैं काम ना करूंगी। एक दिन का व्रत हो तो कोई दिक्कत ना होवे, पूरे 9 दिन भूखी रहोगी तू, आराम कर ले, काम तो न्यू ही चालता रहेगा घर का। जी, या व्रत करण की शक्ति तो माता रानी देवे है, मैं अपना आप कर लूंगी काम, आप चिंता ना करो। ठीक सै, यो काम तो न्यू ही चालता रहेगा, और घेर घार का काम मैं कर लूंगा, तू अपने भीतर का कर लिया कर रोटी टूक का, और फिर भाभी रही, भाभी भी कर लेगी। हाँ, भाभी जरूर करवावेगी। के बात है? वे तो मेरे तै पहले ही कह रही थी, अक व्रत करा तो अपना काम कुम सारा करना पड़ेगा। ठीक सै, मैं कर लूंगा काम, जा करवा दे भीतर का काम जो भी है रोटी टूक का। ठीक सै, करवाऊँ। गुंजन, के करे सै? कुछ ना, बोलो। दो तीन कप तो चाय बना दे, और किमे वो टिंडे धरे होंगे फ्रिज में, और सब्जी बना लिए उसकी। माँ, मैं करूँ के सारा काम? किमे काम अपनी छोटी बहू ते भी करवा लो। हे बेटी, वा बरती सै, और यो अपना रल मिल के न कर लेंगे, के बात होगी फिर? या है तो बात माँ, मैं शुरू वाले दिन तै कहूँ थी कि अगर बरत नहीं होते तो टाल मारो, पर घर का काम करना जरूरी है। भाजण ने काम तै जी चुराती। बेटी, वा काम तै जी चुरा के ना भाजती, या बात तो मैं कह रही सूं, बेटी काम कर ले ना, तो वा तो काम करने लाग रही है, फिर भी थोड़ा हाँ बेटा अपना हाथ बटवा लेंगे तो म्हारा भी माता रानी में साझा हो जावेगा। ओ माता श्री, मैं तो न्यारी ए ठीक सूं, मन्ने कोई साझा ना करणा। मन्ने तो पहले कही थी कि डोंडरे मेरे बस की कोन्या, फिर क्यों कराया बरत जब उस तै ना ए होते तो? बेटी, न्यू ना बोल्या करते, जब बरत ना करे तू तो देखे, अनशुभ भी ना बोल्या करे। माता रानी तो इतनी नाराज हो जावेगी, तेरे ऊपर क्रोध खा जावेगी। कम तै कम बढ़िया बोल ले। माँ, मैं कोन्या बढ़िया बोलूं, अर हो रही है नाराज हो तो होए जाओ। जब उसने मेरी लकीरें मेट दी, मेरी किस्मत में किमे अच्छा लिख्या ही नहीं, तो के फायदे सै पूजा पाठ का? ना बेटा, उसने लकीर नहीं मेटी, तेरी सोच सै या। ना, इस सोच ने बदल के देख, माता रानी तन्ने जरूर फल देवेगी। फल देणा होता ना माँ, तो बेरा ना कद का दे दे, न्यू बाट कोनी दिखावे। बेटी, देर सै, फेर अंधेर नहीं सै। तू विश्वास के देख। मेरे लेखे तो सब खत्म ही हो रहे हैं। क्यूकर समझाऊं इस बहू ने, या तो ना माने। भाई, वा तो काम करे कोई नी। मैं तो उसतै कह कह के नै हार ली, न्यू कह रही सै, वा बरत करे है तो के स्यान करे सै, कर लेवेगी। फिर माँ, आप क्यों कहे थी उस तै काम की? अगर कोई काम था तो मेरे तै बता देती। बेटी, तू बरती रहवै सै, मन्ने भी न्यू दिखे सै भूखी प्यासी सै। तो माँ, ऊं पै के करया जागा इब? ना करे तो ना करे काम है, ये कोई जबरदस्ती थोड़ी करवाया जागा। माँ। हाँ बेटा। के चर्चा चल रही है? बेटा, चर्चा तो या ही सै, और बड्डी बहू काम का हाथ लगाती कोन्या, या बरती बासी रहवै सै। मैं खुद सुबह भूखा प्यासा गया हूँ, न्यू कह सै बाहर खा लिए कैंटीन में। जेठ जी, आज नवरात्रा का पहला दिन था ना, या मारी लेट होगी मैं, काल से बखत ते रोटी बना दिया करूंगी। बात वा कोनी बोड़िया, अक घर का काम ना करे, उसके किमे दिक्कत थोड़े है। इब तन्ने बरत कर राख्या है, तो फिर उसने काम करना चाहिए ना। भाई, या ए तो बात कहूँ था मैं, ये भाभी ना ए काम कर रही, तो कोई जबरदस्ती थोड़ी करवाया जागा। के बात होगी बेटा, मैं कर ल्यूंगी काम, राड़ तो बाड़ आच्छी। माँ, या तेरी उम्र थोड़े है काम करण की, तन्ने पूरी उम्र भतेरा काम करया है। इब तो उसने खुद सोचना चाहिए, अक मैं काम करूं, ना तो बरत करे, ना काम करे, अर कह द्यां तो सिर ना आवे। भाई, किमी ना कहियो भाभी ने, खामखा ही कलेश बढ़या घर में। और के जेठ जी, घर का सारा काम अपना आप कर लूंगी, जितना मेरे पे बने है। बोड़िया, न्यू दाबा चित्थी कै एक दिन चालेगी? न्यू तो वा सिर पे चढ़ जाएगी एक दिन, किसे ने गाम में कोनी की। ना बेटा, रोला नहीं करया करते खामखा। अरे छोटी छोटी बातां के ऊपर घरां में नाश हो जाया करे। तो माँ, मैं कड़े रोला कर रहा हूँ, मैं तो राह सिर की बात कर रहा हूँ। और राह सिर की बात तो कही जाएगी, चाहे वो कोई भी हो। मैं बताऊँ हूँ उसने, देखा। भाई। यो तो ना माने। खामखा ही का कलेश। जाए, जाइए बेटा, कदे रोला कर बैठा, ल्या मैं जा सूं। छिकी ना है के फोन चला चला के? क्यों, क्या हो गया? अगर दो घड़ी फोन ले लिया तो मन्ने हाथ में। मन्ने न्यू बता, तन्ने क्यों इस घर में कलेश कर रख्या है? कौन सा कलेश कर दिया मन्ने? के कर दिया मन्ने, नू तो बता दो। तन्ने के ना करया है? मैं तड़के ही समझा गया था ना तेरे ताई। अक जब ताई इस बोड़िया के न्योरते चाले, इतना काम कर लिया थोड़ा फालतू, किमे फर्क ना पड़ता। क्यों कर लूं मैं? मेरे हिस्से का खावै के वा, हैं? अक वा तेरे ब्याही आ री जो तू उसकी इतनी मात लेण लाग रहा है, वा काम नहीं कर सकती? के फालतू बकवास करण लाग रही है तू? अरे वा न्योरते करे है, भूखी प्यासी रहे है पूरे दिन की, तू काम कर लेगी तो तेरे किमे फर्क पड़ जाएगा के? अरे वा भी इस घर की सदस्य है, तू व्रत करेगी तो हम तो तेरे बारे में भी ऐसा ही सोचांगे। इसे फालतू काम क्यों करने और क्यों फालतू सुचवाना? अपना घर का काम करे, रोटी खावे। क्यों, तेरा घर कोनी के यो, अक उसका एकली का है? अर तेरे तै फालतू काम तो न्योरता में भी कर रही सै, अर पहली तो करया ए करती। ओहो, मेरे इब समझ में आई, तन्ने तो उसकी हिम्मत आ रही है, भीतर ते ही कालजा फूकण लाग रहा है ना। मेरे आगे थोड़ी सोच समझ कर लिमिट में बात करया कर, ना मेरा हाथ उठ जाएगा किसे दिन। हाँ बस तो फिर के फायदे सै पूजा पाठ का, जो आ ढोंग कर रही, जो मेरे घर में कलेश करवा रखा है उस रांड ने। गुंजन! बस! बेटा, के करया सै? रे एक चुप ना होती तो तू चुप हो जा। कितना चुप रहो माँ, इसका तो दिमाग खराब हो रहा है, समझती कोनी किसे ने, के बोलण लाग रही हूँ, किसके स्यामी बोलण लाग रही हूँ। बेटा, समझ जावेगी, आज ना तो तड़कै समझेगी। रहण दो माँ, या राड़े आपने करवा रखी हैं। आप ए कान भर भर के भेजो कि यो काम नहीं होया, यो काम नहीं होया। बेबे, जब तेरे तै बरत होते। लिमिट में रह ले। जीजी, इसी कोई बात कोन्या, अर घर का काम अपना आप कर लूंगी, आप चिंता ना करो। अगर तू घर का काम कर ले ना, तो आज मेरा लोग मेरे ऊपर हाथ नहीं ठावे। आज तक ये ऊंची आवाज में नहीं बोल्या, अर इसने मेरे ऊपर हाथ ठा दिया, सिर्फ तेरे वजह तै। ये ढोंग करणे जरूरी हो के? आगी माता घर में, होगी शांति। बस। बेटी, ये लुगाइयां की जबान ना पिटवाया करे, तेरी जबान सही है। बेटा, वा तो मानना कोई नहीं। अर तेरे आगे हाथ जोड़ूं सूं, मत ना घर में राड़ करो। बस, मत ना दुख मानना बेटा, कोई बात कोई नहीं, बालक सै, समझ जावेगी। माता रानी, मेरी जिठानी से जो अनजाने में गलती हुई है, उसने माफ कर दे और उसकी झोली भर दे माँ, ताकि उसने आपकी शक्तियाँ का एहसास हो, वो फिर से आप पे विश्वास करने लगे। बेरा ना माँ, इस गुंजन का दिमाग किसा हो रहा है, मन्नै और पागल करके छोड़ैगी। बेटा, उसका दिमाग दुख के कारण हो रहा सै। जै माता रानी उसकी झोली भर देवेगी ना, उस दिन विश्वास करेगी, ना तो उसने सारे भगवान जी आप है, उसने किसे पर विश्वास नहीं सै। तो बेटा, देर सै, अंधेर नहीं है। जिस दिन माता रानी झोली भर देगी ना, उस दिन वा सब क्यां पर विश्वास कर जावेगी। तो उस दिन खातर माँ इंतजार तो करना पड़ेगा। इब एक मिनट में हथेली पर सरसम हरी थोड़े होवे है, थोड़ा सब्र तो रखना चाहिए। भाई, माँ सही कह रही है, और उसके समझ में आ जाएगी, सारी सब्र कर लेगी वा भी। माँ, मैं नौरता ही इस मारी कर रही हूँ कि जीजी की जिंदगी में फिर से सारी खुशियाँ वापस आ जावे। देख, मेरी बेटी कितनी अच्छी सोचे सै, अर वा फिर भी ना समझती। बेटा, तेरी बहुत अच्छी सोच सै। लेकिन उसकी तो अच्छी सोच कोनी ना माँ, इब उसने न्यू सोचना चाहिए, भाई दुख के दिन हैं तो सुख के दिन भी आवेंगे। बेटा, उसके दिल में ठेस पहुंच रही सै, उसके बस की भी बात कोई नहीं। तो या बात तो माँ म्हारे बस की भी कोनी, ऊपर आला जिस दिन सुनेगा उस दिन सुनेगा। उस दिन सुन लेवेगा ना, तो उसके आंख्या के तारे कति सारे उड़ जावेंगे। मेरे खिलाफ प्लानिंग करण लाग रहे ना, मैं करवाऊंगी इसके व्रत पूरे। चुड़ैल घणी स्याणी बन के देखे ना, इसकी स्याण पट्टी नहीं काढ़ी ना, तो मेरा नाम भी गुंजन नहीं। गुंजन। हाँ। एक कप चाय बना दे मेरे खातर। हाँ, आओ जी फिर बैठो, मैं ही बना के लेके आई। बना दे। गर्मी में कति कट सो गए, थोड़ा सा पानी पी लो। पूनम, कित जा है? पानी पी के आऊं जीजी। हाँ, हाँ, पी ले, पी ले। ऊं भी गर्मी घणी हो रही है। हाँ। प्यास लाग रही होगी। लो जी चाय। पी लो। बोड़िया, इस बंटे का पानी ना पिए। हाँ। क्यों? क्यों? क्यों बूझे मेरे तै? के बात होगी जेठ जी? बात तो बोड़िया इस तै पूछ ले, के बात होगी, बता दे इब। मैं कुछ समझी नहीं जी, के कहो आप? तू कुछ ना समझी, लेकिन मैं सब कुछ समझ रहा हूँ। जो तू प्लानिंग कर रही थी ना इसका व्रत तुड़वाउण खातर, मन्नै सारा देख लिया। यो पानी है ना, इसका पीण तै ए लगता है। इसे ना खराब करूंगी नमक गेर के ना। और मैं भी देखूं आज ये व्रत पूरे करे क्यूकर है। कृष्ण बेटा, के बात होगी रे? माँ, पूनम ने जो अपने पीण का पाणी खातर अलग बंटा धर राख्या था ना, उसमें इसने नमक मिला दिया ताकि पूनम का व्रत टूट जा। आए गुंजन, तू यो ए सब करण चाली थी। ये तू न्यू तो जाण ले, इसने व्रत किसकी खातर करे है? या माता राणी आगे ये हाथ जोड़ रही है, अक मेरी जिठाणी की झोली भर दे। माँ, इसने समझावण तै कोई फायदा कोनी, इसका कुछ फर्क ना पड़े। या तो पत्थर दिल हो रही है, अर इब भी ना पड़ रहा इसका फर्क के मैं भी। भाभी, तेरे तै या उम्मीद ना थी मन्नै। अरे, तन्नै व्रत ना करणा था तो सही था, बेचारी उसका क्यों तुड़वावै थी? तन्नै एक बार बूझ तो ली हो, वा किस खातर लाग रही है व्रत करण। देख, सुन। अरे बेटा, बढ़िया होगी, सरसम तो कट गई, ये भी हाथ लग। ये भी कट जाए। क्या हो गया स्याणी, तबीयत तो ठीक सै तेरी? स्याणा। गुंजन। चल डॉक्टर के ले चालूं तन्नै। ना, ना, डॉक्टर के ना जाऊं। ना बेटा, दवाई ले ले, देख उल्टी लाग गई तेरी। ना माँ, ये तबीयत खराब वाली उल्टी कोनी। हे माता राणी, जिसी म्हारे घर में खुशी दई, या सबके दिए। मेरी माता राणी, तेरा लाख लाख शुक्रिया। हाँ माँ, पर यो फल तो पूनम की भक्ति का है। मैं सारी हाण माता ने कोसती रही, पर पूनम ने तपस्या करके, पूजा पाठ करके ने आज मेरी इच्छा पूरी कर दी माँ। हाँ बेटी। देख ले, जब हम सारी हाण कहा करते, अक उस ऊपर आले घर देर सै अंधेर कोनी, एक दिन जरूर खुशी देगा म्हारे घर में। हाँ। और आज वो दिन देख, दिखा दिया माता रानी ने।